सर्व नमामि दानप्रियमिष्टदेवं नमामि सोमेश्वरं स्वतन्त्रं उमापतिं तं विजयं नमामि नमामि विघ्नेश्वरनन्दिनाथं पुत्रप्रियं तैशिरसा नमामि देवं भवदुःखशोकविनाशनं चन्द्रधरं नमामि नमामि गङ्गाधरमीशमीड्यमुमादगं देववरं नमामि नमाम्यजादिशपुरन्दरादिसुरासुरैरचितपादपद्मं नमामि देवी मुखवादनानैक्षार्थमक्षित्रितयं यैष पञ्चामृतैर्गन्धसुधूपदीपैर्विचित्रपुष्पैर्विधैश्च मन्त्रैः अन्नप्रकारैः सकलोपचारैः सम्पूजितं सोममहं नमामि नमामि शम्भुं पुरुषं पुराण नमामि शरणं त्वमपारवाम नमामि रुद्रं प्रभुम् तमोली निभे नारमोला तमाकी तमोली